भगवान बिरसा मुंडा, सिद्धू कान्हू, निर्मल महतो, विनोद बिहारी महतो जी, आदरणीय गुरु जी, बहुत सारे अनगिनत लोग। ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱛᱤᱦᱤᱧ ᱯᱩᱭᱞᱩ ᱜᱩᱨ ᱢᱟᱦᱟ᱾ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱩᱴᱷᱟᱹᱱ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱨᱮ ᱥᱤᱮᱢ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ᱾ ᱱᱤᱢᱨᱟ ᱟᱛᱩ ᱨᱮ ᱡᱟᱨᱣᱟ ᱞᱮᱱᱟ ᱠᱚ ᱦᱟᱡᱟᱨ ᱦᱟᱡᱟᱨ ᱦᱚᱲ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱵᱮᱱᱟᱣ ᱨᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱟᱨᱟᱝ ᱮᱱᱮᱢ, ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟᱭ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ᱾ ᱯᱩᱭᱞᱩ ᱱᱚᱣᱟ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱟᱯᱮ ᱧᱮᱞ ᱯᱮ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱱᱮᱢᱨᱟ ᱟᱛᱩ ᱨᱮ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱛᱤᱦᱤᱧ ᱠᱷᱚᱱ ᱢᱤᱫ ᱥᱮᱨᱢᱟ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱮ, ᱢᱮᱱᱫᱚ 4 ᱟᱜᱚᱥᱴ 2025 ᱨᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱡᱟᱭᱡᱩᱜᱽ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱫᱷᱟᱹᱨᱛᱤ ᱯᱩᱨᱤ ᱵᱟᱹᱜᱤ ᱠᱟᱛᱮ ᱥᱚᱨᱜᱚᱯᱩᱨᱤ ᱟᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱡᱚᱦᱟᱨ ᱥᱮᱨᱢᱟ ᱵᱚᱸᱜᱟ, ᱡᱚᱦᱟᱨ, ᱡᱚᱦᱟᱨ ᱡᱟᱦᱮᱨ ᱵᱚᱸᱜᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱦᱟ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱯᱩᱭᱞᱩ ᱜᱩᱨ ᱢᱟᱦᱟ ᱠᱟᱱ ᱛᱟᱭᱟ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱠᱚ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱮᱢᱨᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱡᱟᱱᱟᱢ ᱟᱛᱩ ᱠᱟᱱ ᱛᱟᱭᱟ, ᱚᱸᱰᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱟᱛᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱧᱩᱢ ᱦᱟᱞᱟᱝ ᱠᱮᱫᱮᱭᱟᱭ, ᱵᱟᱦᱟ ᱢᱟᱞᱟ ᱟᱨᱟᱣ ᱫᱮᱭᱟᱭ᱾ ᱟᱨ ᱤᱱᱟᱹ ᱛᱟᱭᱚᱢ ᱱᱚᱣᱟ ᱱᱮᱢᱨᱟ ᱟᱛᱩ ᱨᱮᱜᱮ 14 ᱯᱷᱤᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱩᱴᱷᱟᱹᱱ ᱮ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱠᱮᱫᱟᱭ᱾ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱯᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱢᱩᱴᱷᱟᱹᱱ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱨᱮ ᱵᱚᱸᱜᱟ ᱛᱟᱞᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱨᱮᱱ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱦᱚᱲ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ, ᱠᱚᱞᱯᱚᱱᱟ ᱥᱚᱨᱮᱱ ᱟᱨ ᱟᱡ ᱟᱭᱳ ᱨᱩᱯᱤ ᱥᱚᱨᱮᱱ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱠᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱵᱚᱭᱦᱟ ᱜᱮ ᱱᱮᱢᱨᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱱᱮᱢᱨᱟ ᱟᱛᱳ ᱠᱷᱚᱱ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱟᱛᱮ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱩᱛᱱᱟᱹᱣᱟᱱ ᱭᱳᱡᱽᱱᱟ ᱠᱚᱭ ᱦᱟᱹᱴᱤᱧ ᱠᱮᱫᱟᱭ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱛᱤᱦᱤᱧᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱦᱟ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮ ᱢᱤᱫ ᱢᱚᱧᱪᱚ ᱦᱚᱸ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱢᱚᱧᱪᱚ ᱦᱚᱛᱮᱡ ᱛᱮ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟᱭ, ᱵᱷᱟᱜᱽᱣᱟᱱ ᱵᱤᱨᱥᱟ ᱢᱩᱱᱰᱟ, ᱥᱤᱫᱷᱩ ᱠᱟᱹᱱᱦᱩ, ᱪᱟᱸᱫᱽ ᱵᱷैᱨᱚᱵ, ᱱᱤᱨᱢᱚᱞ ᱢᱟᱦᱟᱛᱚ, ᱵᱤᱱᱳᱫ ᱵᱤᱦᱟᱨᱤ ᱢᱟᱦᱟᱛᱚ ᱟᱨ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱛᱟᱠᱚ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱞᱮᱫ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮᱜᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱚᱣᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱫᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱷᱟᱹᱨᱛᱤ ᱨᱮ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱟᱨᱟᱝ ᱦᱩᱞᱜᱟᱹᱨᱤᱭᱟᱹ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱᱠᱟᱨᱤ ᱠᱚ ᱡᱟᱱᱟᱢ ᱞᱮᱱᱟ᱾ आदरणीय गुरुजी के आदर्शों को सिर्फ उनके जन्म स्थलीय पंचायत नहीं, गांव नहीं, बल्कि पूरे राज्य भर में उनको याद किया जा रहा है। आज तो हम लोग किसी तरीके से यहाँ पर एक मूर्ति स्थापित करने में और मूर्ति बनाने की भी जो चुनौती रही है, उसको पूरा कर पाए। कई जगह लोगों ने मूर्ति स्थापित करने का निर्णय तो लिया, लेकिन बेचारे लोगों का कहीं कोई मूर्ति कंप्लीट पूरा हो पाया, कहीं अधूरा रह गया, कहीं कुछ रह गया। बारिश का मौसम भी चल रहा है, लेकिन आज पूरे राज्य भर में आदरणीय गुरुजी के याद में लोग एकत्रित हो रहे हैं। हर एक जिला आज उनके याद में राजनीतिक दल से ऊपर उठकर लोगों को इकट्ठे होते भी हम देख रहे हैं, क्योंकि आदरणीय दिसोम गुरु शिबू सोरेन जी अपने आंदोलन के माध्यम से अलग पहचान बनाते बनाते राज नायक के रूप में भी उन्होंने योगदान दिया और धीरे धीरे वो राजनीतिक लकीर को पार कर इतना आगे चले गए, जहां उनके पास नेता, विधायक, मंत्री सभी फीके पड़ते हैं। आज हमें मौका मिला, राज तो हमारे गुरुजी जैसे वीर सपूतों ने खून पसीना बहाकर राज बना के तो दिया, लेकिन इस राज को सजाने संवारने की एक भारी भरकम जिम्मेवारी आज हमारे कंधों पर है। और आज हमारा प्रयास है, और सरकार होने के नाते, एक जिम्मेवार सरकार होने के नाते, इस राज के अंतिम व्यक्ति तक सरकार की आवाज पहुंचे, सरकार की सुविधा पहुंचे, आपकी आवाज सरकार तक पहुंचे और हम सब मिलजुल कर अपने लिए और राज्य के लिए क्या बेहतर हो सकता है, इसका मार्ग प्रशस्त करें। पहले इस लुकैयाटांड़ में आदरणीय सोबरन मांझी जी के याद में एकत्रित होते रहे हैं। अब आदरणीय गुरुजी के सम्मान में भी हम यहाँ एकत्रित होंगे। क्योंकि हम इस गांव के एकदम किनारे नेमरा गांव से हम लोग आते हैं, जहां आदरणीय गुरु जी का जन्म हुआ। क्योंकि इतने सारे लोगों को उस गांव में अटाया भी नहीं जा सकता है, इसीलिए आप सबों को लिए हम लोगों ने इसी जगह को चिन्हित किया, ताकि आने वाला समय में अपने इन महान नायकों को याद में हम भारी से भारी संख्या में एकत्रित होते रहें और उनके प्रेरणा को आगे बढ़ाने का हम संकल्प लेते रहें। इसीलिए मैं बहुत ज़्यादा अभी और नहीं कहूँगा। आज भाषण देने का दिन नहीं है, आज पहला दिन, क्योंकि आज हम लोगों ने अनावरण किया है। आज ऐसे महान आत्माओं की याद को अपने दिल आत्मा के अंदर बसाने का दिन। आज शारीरिक रूप से वो हमारे बीच में नहीं है, लेकिन जो कार्य इन लोगों ने अपने जीवन काल में करके दिखाया है, जो आज हमारे सामने दिखता है, भगवान बिरसा मुंडा, सिद्धू कान्हू, निर्मल महतो, विनोद बिहारी महतो जी, आदरणीय गुरु जी, बहुत सारे अनगिनत लोग। इसीलिए झारखंड को हम सिर्फ राज्य नहीं, बल्कि ये वीरों की धरती है। हर कोना में कोई ना कोई वीर सपूत आपको दिखाई देगा, सुनाई देगा। और हम वीर पुरुषों के हम लोग वंशज हैं, सपूत हैं। ये वीरों की धरती में हम सब वीर हैं। तो इस वीरता की लड़ाई हमें खुद से नहीं, अपने दुश्मनों से लड़ना है। और बहुत सारे लोग हमारे इस ताकत को अपना ताकत बनाने की कोशिश में लगे रहते हैं। हमें अपने राज्य के इतिहास को कभी नजरअंदाज नहीं करनी। ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱱᱚᱣᱟ ᱦᱚᱸᱭ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱟᱡᱟᱜ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱵᱷᱮᱜᱟᱨ ᱩᱯᱨᱩᱢ ᱧᱮᱞ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱮᱱ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱵᱮᱱᱟᱣ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱᱠᱟᱨᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱮᱱᱮᱢ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱚᱱᱟ ᱮᱠᱟᱞ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱟᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱤᱭᱩᱨᱳ ᱨᱤᱯᱳᱨᱴ, ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ᱾